सुन ना विशाल बा, भोरे के लाइव देख लिए। अब तू कोनो के कुछो बोल, हम ना बोलत नहीं। हमर नंबर शेयर करत रे त ते असल बाप के बेटा बारे त हमरा से मिल ले, फरिया ले। हम केहू के बाप के डरवा से लाइव आके बोलिए का हमर अपन विचार ई रलक ह। तोरा ऐसा भणुआ से डराम रे, सार लागल इस सार। आज से पवन सिंह भाई हो गलन त तू त सार बारे त सारे नु कहे तू ये सार। तोरा जब फरियावे के मन होए, जब तोरा मन होए तो का लड़का वाला नंबर शेयर करके ये कर लीजिए, मिलूंगा। हमार मान मलिका महेश पांडे ना है, समझा दे तनी। हमारा पर बात आ गई तो रामायण सुने ला बेचैन मत हो। आजे कसम खैनी, आजे तू गाड़ी सुने ला बेचैन बड़े। तोहर नंबर हमरा ना मिल सकता, प्रधानमंत्री के बेटा बड़े। तोरो नंबर शेयर करे में टाइम ना लगी हमरा, तो समझा दे तनी। हमरा उंगली मत कर, हमरा लंग फोन आवता तू हमर नंबर शेयर कर तारे, मिलूंगा। देखो तनी तोहर पैदाइश अगर सही होई तो तू 5 दिन के अंदर मिल के दिखाओ, हम मान जाए तोरा से। और डायरेक्ट मिलिए हम, तू अपन बाबू दादा लोग के सपोर्ट मत लिए। क्लियर, याद रखिए।